আপনি বলে বিজেপির লোক বিঠা বুঝাবুঝি বুঝাবুঝি থাকা মানুষ বুঝাবুঝি থাকলে ওই ন'खर भिखारि হয় হ্যাঁ बांद्राय थगायोब्ला फाब नाङो नैबे बाथ्राखौ बिथाङा बाथ्रा बुंनाय भिडिअ ना आरो बेजों लोगोसे जिहेतु बिपिएफ राजखान्थि हान्जाया माब्लाबाबो बिजेपिजों एलायन्स जाया बुझाबुझि जाया नैबे बाथ्राखौ गोबां सम खोनानो मोनबाय थादों बिजेपि आरो बिपिएफ खौसेथि जागोन नैबेबायदि एलायन्स जागोन नाथाय बिथाङा बुंदों नैबे समावहाय माने बिपिएफ बा बिजेपिजों माने बन्धु जानांगौनि जेबो खोथा गैया माने एलायन्स जानांगौनि जेबो खोथायानो फैया देरहाखागोन बांसिन केन्डिडेट मोननानै देरहाखागोन बे समावहाय माने एलायन्स जानो थाखाय बियो मोनसे गावसिनि राजखान्थि हान्जायाहाय भिखारि नङा माने बेबायदि खौसेथियै जिहेतु नैबे समाव बाथ्रा सावरायनायानो जायाखै अब्ला मानो नैबेबायदि बाथ्राया ओंखारबाय थादों बेबायदि बाथ्राखौ बिथाङा फोरमायथिदों जिहेतु बिपिएफआ हारसिङैनो सरकार दानो थाखाय नाजागासिनो दङ नैबे समाव ना बेनि गेजेरावहाय आं रावनिबो जानानै बाथ्राखौ बुङाखै गेजेरनि जानानै आपडेट हिसाबै नोंथांमोननि गेजेराव होबाय बिजिरनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनायनि गेजेरजों कमेन्ट हरनो हागोन दिनै नङा गाबोन नांखाथारगौ नंखाथारगौ एकदम नंगौ आंबो बिसास खालामथारो मानो हक बिसि बिसा फोथायलाखि সাংবাদিকবিলাকেও নুশুনে খালি মুখে বুদ্ধি থাকে মুখে বুদ্ধি থাকে এই আপনি বলে বিজেপির লগত বন্ধু মুখে মই বিজেপির লগত বন্ধু নয় এই অলপ পিছতে বুঝিবই মতে আপনি বলে বিজেপির লগত বিঠা বুঝাবুঝি থাকা মানুষ মই বুঝাবুঝি থাকা মই বুঝাবুঝি হলে এরকম হয় বুঝাবুঝি থাকলে মই ন'खर भिखारि হয় হ্যাঁ মোক এইবিলাকে বুজিব আৰু কি বুজিব মই কৈছো বিপিএফ কাৰো লগত বুঝাবুঝি নাই বিপিএফ অকলে নিৰ্বাচন খেলে বুলি 4-5 বছৰ আগৰ পৰাই প্ৰচাৰ চলাই আছে আজিলৈকেও এইটোৱে আছে আৰু ভৱিষ্যত থাকিব চিন্তা কৰিব নালাগে মোৰ ওপৰত গাঁৱত ঘূৰিব নালাগে লাভ নাই আজিৰ দিনত বিটিসি অঞ্চলত কোনো ৰাজনৈতিক পাৰ্টি নাই বিপিএফ দলৰ লগত চেলেঞ্জ কৰিব পৰা বাস কোন দল আছে বিপিএফ এক নম্বৰত বিপিএফ আমি কৈছো বিজেপিয়ে 2 নম্বৰত আমি কৈছো ইউপিএফ লাটা